अतका टाइम ला मैं ह गांव के चार जगह नियाल कर देतेंव, तुमन एके जगह अटके पड़े हवा। हमन ला काबर बुलाए हरे टूरा हो? बने तुमन दोनों भाई आपस म मान मनउवा हो जाता गा। गांव के सियान मन ला काबर बुलाए हवा? घर के बात ला बाहिर म करे बर। सरपंच कका, पानी हर अब मुड़ी के ऊपर ले निकल गे। ए साले टूरा ला मैं हर जतके सीधा समझत रहेंव, ए साले ह ओतके परलोखिया निकल गे। लागत हे रे बेटा छेरकू, तोर एड़ी के रिस ह बरंडी म चढ़ गे हवय। लेवा बतावा का का मामला हे तेला। बता रे ठाड़ चुंदी, काय काय बात हे तुहर दोनों भाई के, जेकर बर साले हो कुकुर कटान बरोबर झगरा होवत ह? तुहर बाबू ऊपर ला देखत होही ना बेटा हो, उहूच ह पछतात होही, कहाँ कहाँ तुहर दाई करा बिहाव होगे कहिके। न तोर दाई करा बिहाव होतिस, न तुहर कस अइसने अनबेतरा अनबेतरा लइका होतिस। साले हो पूरा दाई ददा के नाव ला गोबर म सान देवत ह। लेवा बतावा अब का बात हे तेला। मुहूर्त मत देखा टूरा होवा। देखा गांव के सियान होवा, अभी न मोर एको ठा बिहाव होवे, न एको ठा लइका होवे। तभो ले मोर बड़े भाई ह मोला अलग कर दे हवय। अब तुहीच मन बतावा, मैं ह बाप पुरखा म कभू खेत के बूता नइ करे हंव, न ही मैं खातू छींचे ल जानव, न ही बियासी करे ल जानव, अउ गर्मी दिन के धान ला कइसे बोथे तेला एको ठा नइ जानव। अउ ए मोर भाई ह अपन खेत ल कमावत हंव कहिके मोर खेत के बड़े जन पार रिस हवय, तेन ल खांच खांच के, खांच खांच के फिटफिटी सांप के पूछी अत्ता मोटा कर डरे हवय। तभो ले मोर भाई के पेट ह नइ भरत हे। देख लेवा सरपंच कहे दे। कस रे टूरा छेरकू, जतका हे तोर छोटे भाई ह कहाथे ते सही का बेटा? तैं बड़े भैया होके काबर अइसने अन्याय वाला काम करे हस रे? देखा कका, ए टूरा ह जतका बात करत हे, सब ह एकर फालतूच हे। ए टूरा के बात म एको ठी जरी नइ हे। महीच मही ह गोठियावत हरे। ए मोर संग म दू झन आय हवय, ते मन तो निमगेच मोकना होगे हवय का? रतिहा कन जब ए टूरा छेरकू हर दारू पियावत रिस हवय, त इकर मुंह हर निमगा बघवा कस चलत रिस हवय। अबे, अबे सरपंच, तैंहर बइहा गे हस का रे? साले जेन बात ला चार दुवारी म करना चाही, ओ बात ला तैंहर ओपन प्लेस म बोलत हस। अबे टूरा ठाड़ चुंदी समझ जही त किसे करहा? सरपंच, तैं गई भैंस पानी में वाला काम मत करबे। बेटा ठाड़ चुंदी, तैं एकर बात म ध्यान मत दे रे। हमन बेटा न तोर पक्ष म बोलन, न टूरा छेरकू के पक्ष म बोलन। हमन न्याय ला करबो, न्याय ला। अन्याय के बात बिल्कुल नइ करन। अतका टाइम म कइसे गोठियात रे बोल्डर मुंह के टूरा? तुमन के बीच म गोठियाय बर मैं गुटखा खात रहें, तेला थूकना पड़ गे। अतका टाइम ला मैं ह गांव के चार जगह नियाल कर देतेंव, तुमन एके जगह अटके पड़े हवा। कस रे बोल्डर मुंह के टूरा, तैंहर अतेक बड़े तोप अस बे, त साले तैंहर अपने घर ला कइसे नइ संभाले सकत हस? ओ दिन तोर डौकी मोर डौकी करा आके तोर अतका चारी करिस हे, अतका चारी करिस हे, मोर डौका दइसे, मोर डौका दइसे, मोर डौका दइसे कहिके तोर बुरई ला गिनवात, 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 गिनवात 1 लीटर मिनरल वाटर ला पी डरिस पूरा। तभो ले ओकर गोठ ह नइ सिराय रिस हवय। तब मैं ह जाके कहे हंव, भइगे ओ बहू लइका, अत्ते गोठियारी कके, मन तो पहिली ले जानते रहेन कहिके। तोर सास ससुर मन तोला ठग के मांगे हे कि बता देंव मैं तो। तहूं हर गा कका, अतेक पन का बिगाड़ रहेंव मैं तोर? चुपा बे तुमन दुनों झी। साले हो, कहाँ के बात ला कहाँ लेगत हे। बात हर अभी ए टूरा टेटकू अउ ठाड़ चुंदी के। एखर अलावा कोई दूसर बात ए मेरा नइ होवय। त सुनो बेटा हो, तुमन दोनों भाई बने मिलजुल के रहा, अउ अभी एके म खावा कमावा। तुमन बेटा हो दोनों भाई मिलजुल के रहा। अउ कोन हे तुहर? जेखर भाई रहिथे, तेखर दुनिया ह कुछु नइ बिगाड़ सकय। तब जब तुमन एक होके रहिहा तब। कका, तैं मोर आँखी खोल देस। अब मैं हर मोर भाई ला कभू नइ छोड़ंव, चाहे मोर डौकी कतको झगरा करे मोला। ठीक बेटा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। त चल गा सरपंच, इखर तो नया पंचायत हो गे। अब झगरा ल कइसे मिटाना हे तेला तुमन मुनीम करा सीखा। हाँ यार मुनीम, महूँ तोर करा ट्यूशन ले पड़ही। ले चल, ये सब बात ला छोड़, अउ जे संगी मन हमर चैनल म कमेंट करथे, अउ हमर वीडियो ल देखथे, तिखर नाव ले दे। हाँ यार मुनीम, एक नंबर बात करेस तैं ह। ओ सरपंच ला नाव लेवन दे त चुप। देव कुमार साहू अउ पूनम साहू, मुनरेठी चांदनी चौक ले। संगी हो, तुमन ला बहुत बहुत धन्यवाद। इसने मया दुलार बनाए रहिहा। चला मिलथन अवइया नवा वीडियो म। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। बने मिलजुल के रहिहा टूरा हो। ले ना बे, आज भट्ठी कोती ना दारू पियाय के पारी तोरे। गत मार दे रे टूरा हो। चला संगी हो, मिलथन अवइया नवा वीडियो म। जावत जावत एक ठी गाना सुन लेथन हमर भकानंद सरपंच की तरफ से। देखे बिना तोला संगवारी रहे नइ सकौं।